ओहो गीता, खेल खत्म होगे ना, अब मोला पढ़न दे। मैं त तैं कोन अस? अउ यहाँ कैसे आ गेस, वो भी बिना पूछे? यहाँ आए बर तोर से पूछे ल पड़ही का? हाँ, मतलब कि तैं मोर रूम म कैसे आएस? मैं अपन बहिनी से मिले बर आए हूँ। का? मतलब मैं तोर बहिनी हूँ? नहीं, मैं ऐसी गलती कैसे कर सकता हूँ? का मतलब? अतेक सुघर टूरी ला अपन बहिनी कोन बनाही यार? तोर कहे के मतलब? मतलब तारीफ, तारीफ करत हूँ। अरे तारीफ का करँव ओखर, जेन ह तोला बनाइस, अतेक सुघर मिट्टी जाने कहाँ ले लाइस? दिल्लगी करत हस के ताना मारत हस? ताना मारत हूँ। का? हाँ, मतलब दिल्लगी करत हूँ। का? मतलब तारीफ करत हूँ। का? हाँ। अरे रुको, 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 बस करो। करण भैया, तैं कब आए? अरे मैं तो अभीच आएँव बहिनी। फेर ये कोन हे? करण भैया, ये मोर सहेली हे रूपा। रूपा, ये मोर भैया करण। ठीक हे, ठीक हे। गीता, तैं बात कर, मैं आवत हूँ। भैया, का होगे? अरे बहिनी, तेहा कतेक दुबरा गेस। देख, मैं तोर बर का का लाने हूँ। ये देख, केरा, सेब, संतरा। वैसे तोर ये सहेली जेन हे ना, ये एकदम फटाका हे, फटाका। आते साथ मोरे ऊपर फूट गे रहिस हे। ये थोरकिन खिसके हुए हे का? भैया, रूपा बहुत अच्छी लड़की हे, वो तोला देख के डर्रा गे रहिस हे। ये ह डर्रा गे रहिस हे? अरे वो तो मोला डरवा दे रहिस हे। हाँ, वैसे ना, ओकर से मिलके बने लगिस हे। तैं ना। हाँ? गीता, ए गीता। का होगे रूपा, काबर अतिक चिल्लात हस? देख ना, मोर गाड़ी हा स्टार्ट नहीं होवत हे, अउ आज कॉलेज ले सर्टिफिकेट लाना भी जरूरी हे। कैसे करों समझ नहीं आत हे। तैं ह रुक जा, मोला कुछ सोचन दे। हाँ, तोर काम हो जही। कैसे? मोर भैया तोर काम कर दिही। का? अरे मोर मतलब हे कि मोर भैया तोला कॉलेज तक छोड़ दिही। कहीं तोर भैया बुरा तो नहीं मानही ना? मोर भैया, मैं जैसने बोलूं वैसने करथे। तैं एक कनिक रुक। अच्छा। हेलो भैया। हाँ गीता। मोर सहेली के ना गाड़ी खराब हो गे हे। सहेली के? तैं एक कन ओला कॉलेज तक छोड़ देबे का? हमन हॉस्टल में हन। अवश्य। अउ सुन, जल्दी आ। मौका मिल गे रे। भैया, अतेक जल्दी तैं? अब वो काहे ना गीता के काल करे सो आज कर, आज करे सो अब। अउ जल्दी जल्दी नहीं करहूँ त लड़की पटाहूँ कब? का कहेस? अब मोर मुँह का देखत हस? चल, तोला कॉलेज तक छोड़ देथंव। चल, चल। अरे, चल, बैठ। गीता, बाय। ठीक हे। बैठ जा। अरे, ला, अइसे रख, नहीं त रायपुर के ट्रैफिक पुलिस वाला चालान कर दिही। चुमन दे, चुमन दे, चुमन दे, तोरे गाल खिया जाही का वो, एक चुम, अरे, अरे, माँ, अरे, अरे। माँ, ये, माँ, देवस नहीं। आए, ये तो का होगे? चल ना। अब, बस 2 मिनट, 2 मिनट। ओहो, टाइम होवत हे। 2 मिनट। हे भगवान। ओहो, जल्दी चल ना, लेट होवत हे। अरे, कहाँ, कहाँ गए कर साथ? अरे, का होइस? मैं जात हूँ। 2 मिनट रुक जा, मैं तोला छोड़ देता हूँ। कामा छोड़बे? ए खटारा मा? एकर ले अच्छा हे कि मैं पैदल ही चले जाऊँ। पारो! जुगाड़ू! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो, जब मैं तोला देखथों ना, तो मोर कांटा फड़फड़, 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 फड़फड़ करथे वो। कांटा? अरे, मोर मतलब, मोर दिल के कांटा पगली। अच्छा। तोला देखे बर मोर दिल बिन पेंदी के लोटा कस कभी ये डहर, कभी वो डहर, कभी वो डहर, कभी ये डहर होवत रहिथे वो। सच जुगाड़ू, तैं मोर ले अतेक मया करथस? हाँ। त मोर ले बिहाव काबर नइ करस? अरे, कोन कमबखत तोर ले बिहाव करना नइ चाहे पारो? पारो, मोर बस चलतिस ना, त मैं अभीच तोर ले शादी करतेंव और यही मैं तोर ले सुहागरात मना लेतेंव। त फिर देरी काय के हे? अरे, ये जो मोर दाई हे ना, मोर माँ, मोर मम्मी, वो कहिथे, "पहले नौकरी, बाद में छोकरी।" त फिर तैं का बोलथस? मैं? अरे, मैं कहिथों, पहली छोकरी, बाद म नौकरी, अरे भाड़ म जा डोकरी। हाय रे मोर राहेर दार, तैं कतेक अच्छा बोलथस। हाय रे मोर चना दाल। हाय रे मोर इडली। हाय रे मोर चटनी, कब बनबे मोर पत्नी? आ, आ मोर गले लग जा। मोर पारो। पारो, पारो। जुगाड़ू। पारो। ए जुगाड़ू। पारो। जुगाड़ू। हाँ। ए पारो कोन हे रे? पारो? वो सपना वाली पारो? का दाई, बड़ मुश्किल ले सपना म एक ठिन टूरी पटाए रहे हूँ। मोर प्रेम के गाड़ी हिचकोले खा खा के, खा खा के, खा खा के आगू बढ़त रहिसे कि ते ललिता पावर कस आके मोर प्रेम के गाड़ी ला पंचर कर देस। तैं कब सुधरबे रे जुगाड़ू? अउ तोर सिर ले टूरी के भूत ह कब उतरही? कतेक समझाएं बेटा, पहिली नौकरी खोज ले, ओकर पाछू तोर बिहाव करहूं केहेंव। जा, नौकरी खोज के आ। दाई, ते तो अइसे कहथस कि नौकरी ह रद्दा म पड़े हे, मैं जाहूं अउ टप्प ले पकड़ के ले आहूं अउ बोलहूं कि दाई नौकरी मिल गे। अतेक आसान नइ हे दाई नौकरी मिलना। साले नौकरी खोजे बर जाओ त साले मन कहिथे, तोर नाम का हे? मैं कहिथंव कि मोर नाम जुगाड़ू हे, त साले मन कहिथे, तोर नाम ले करप्शन के बू आथे, पहिली नाम ला बदल के आ। बंद कर तोर नौटंकी ला, जा पहिली ते नौकरी खोज के आ। आज ते कहूं नौकरी खोज के नइ आएच, त तोर दुन्नो ठन गोड़ ला टोर के लंगड़ा बइठा दूहूं। मम्मी, ते जब देखो तब ते मोर गोड़ के पाछू काबर पड़े रहिथस वो? हैं? ये अतेक असन दौलत ला मोर ददा ह मोर बर छोड़ के गे हे। का? अतेक असन दौलत? बल्कि तोर असन मुसीबत ला मोर गोदी में छोड़ के भाग गे हे रोगहा। ए दाई, ते मोर ददा ला गाली झन दे। एक बार मोर ददा ला मिल जान दे, फिर तोर जइसे दाई मन के ना लाइन लगा दूहूं, लाइन। लाइन लगा देबे रोगहा। मोर बस सौत लाबे रोगहा। ते हा सौत लाबे। इही दिन बर तोला पाल पोस के बड़े करे रहेंव। जा, काम खोज के आ। मारत काबर हस वो? जावत हों ना। दाई। का होगे रे? तोरे कस स्नो पाउडर लगा लों का वो? तेहा क्रीम पाउडर लगा के नौकरी खोजे बर जाथस, ते टूरी मन ला पटाए बर जाथस रे? वइसने समझ ले ना। कुछु नहीं, कुछु नहीं दाई, कुछु नहीं। रूपा, अभी तक तो नहाना नहीं होए का? मोला जाना हे, लेट होत हे। अरे का बहिनी, ट्रेन के टाइम होवत हे, जा अपन सामान लेके आ। हाँ भैया। कोदू बना के मोला टूरी ऐश करत हे, अरे कोदू बना के मोला टूरी। टांग, टावेल, गीले बाल, ये दादा। भैया, भैया, भैया। हाँ? चलन। बाय रूपा। चल। जा। चलो भैया। जाथन, फिर मिलबो। बाय बाय, सी you. अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ। बाबूजी। आई, अरे बेटी, आओ। आ गेस बेटी? परीक्षा हो गे? परीक्षा तो कब के हो गे बाबूजी, लेकिन मैं तोर से बहुत नाराज हूँ। ते एक भी दिन मोर से मिले बर नहीं आएस, मोला फोन नहीं करेस। अरे काला बतावं बेटी, मैं ना आजकल दूसर काम में फंसे हूँ। दूसर काम? हाँ। का दूसर काम? कहूँ ते भैया के शादी के तैयारी तो नहीं करत हस? करन तो बिहाव नहीं करों किथे। तो ते पाय के मैं सोचे सोच झन बाबूजी, करवा दे, करवा दे छछुंदरी के बिहाव, तभे ये सब झंझट से मोला छुटकारा मिलही। मोला नहीं करना बिहाव बिहाव। बिहाव बिहाव नहीं करबे, त का जिंदगी भर मोर मुड़ी उड़ी म तेहा कर्मा वर्मा नाचबे? मैं अपन बाबूजी के घर में रथंव, तोर घर में नहीं रहंव। बाबूजी, एला समझा दे, मोर से झगड़ा झन करे। बाबूजी मोला समझाही, हैं? मैं तोला समझाथंव, तैं नहीं समझस। ते चुप रह। ते चुप रह। बाबूजी, देख ना एला। अरे, अरे। ते अपन बिहाव के चिंता कर, मोर शादी होना होही तो हो जही। अरे तोला मोर बिहाव करवाए के अतका शौक हे त जा ना अपन सहेली से बात कर ले। मोर सहेली? अब मतलब कोनो सहेली ढूंढ ले। हाँ। हाँ? तोर सहेली बढ़िया हे। वाह जजमान वाह, अरे का योग हे तोर हाथ मा? अच्छा? अरे ते तो अपन बिहाव के तैयारी शुरू कर दे। अउ टूरी ला मैं घलो देख डारे हंव। अरे बहुत सुंदर हे अउ सुशील घलो हे। का? लड़की देखे बर मैं जाहूँ। बाबूजी, मैं पसंद करके लाहूँ अपन भौजी ला। भौजी? अरे, कौन भौजी के बात करत हस बहिनी? हाँ? भैया, तोर बिहाव पक्का होगे। लड़की सुंदर अउ सुशील हे। ये का बाबूजी? पहिली ये गीता के बिहाव ला करके एला इहाँ ले खेदव। अरे बेटा, हो जाही, तोरो हो जाही अउ गीता के घलो हो जाही। फेर पहिली तोर बाबूजी के बिहाव तो हो जान दे। हाँ? नौकरी, नौकरी, नौकरी। छोकरी, छोकरी, छोकरी। छोकरी? नौकरी? छोकरी नहीं, नौकरी। अरे नौकरी नहीं, छोकरी। ए भाई, जिनगी ला चलाए बर ना नौकरी के जरूरत पड़थे। बड़े भाई, जिनगी ला दौड़ाए बर छोकरी के जरूरत पड़थे। अरे छोटे भाई, जेकर करा नौकरी नहीं हे, ओकर करा कुछ नहीं हे। जेकर पास छोकरी नहीं, ओकर पास कुछ होके भी कुछ नहीं। अरे यार, नौकरी रहिथे त माल आथे। अउ छोकरी रहिथे त बाल आथे। हाँ? बाल आथे? मोर मतलब बाल बच्चा आथे, बाल बच्चा। लइका पिचका। हाँ। यानी तैं कहना चाहत हस कि भैंसी तो करिया रहिथे, फेर ओकर दूध हा सफेद रहिथे। हाँ, सफेद तो अंडा घलो रहिथे, लेकिन ओला मुर्गा देथे। मुर्गा? मुर्गा कइसे अंडा दिही भाई? वही तो मैं कहना चाहत हूँ कि अंडा पाए बर मुर्गी के जरूरत पड़थे, मुर्गी के। पक, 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 पक। हाँ, एकरे कारण तो मैं छोकरी ढूंढत हूँ भाई, छोकरी। बड़ मजेदार आदमी हस यार, खूब जमही हमर। ले, ढूंढ ले अपन बर छोकरी। तैं रायपुर शहर म नवा नवा हस का? हाँ यार, तैं कइसे जाने? तैं अगर यहाँ के होतेस ना, त मोला अतेक आसानी ले पेपर थोड़ी देतेस। तहू बेकार हस यार, अउ महू बेकार हूँ। आय, एकर मतलब तैं मोर यार हस, आय, दिले दिलदार अरे हस। बस, बस, बस। फिलहाल मोला एक नौकरी के जरूरत हे। अउ मोला यार छोकरी के जरूरत हे। अरे यार, मैं करना चाहत हूँ बिहाव, लेकिन मोर माँ, मोर दाई, मोर मम्मी कहिथे, पहिले खोज नौकरी, बाद म मैं खोजहूँ तोर बर छोकरी। अरे बने त कहिथे यार, पहिली कुआं ल खोद, ओकर पाछू पानी पीबे। अइसे? तो फिर चल। अरे, अरे, कहाँ? कुआं खोदे बर। चल। वइसे तोर नाम का हे यार? मोर नाम करण हे। आय? कहीं तैं करण खान तो नहीं हे? अरे नहीं यार, कहाँ वो अउ कहाँ मैं यार। अउ तोर का नाम हे? मोर नाम जुगाड़ू। जुगाड़ू? हाँ। मतलब जुगाड़ू? अरे ये वाले जुगाड़ू नहीं यार, मोर नाम जुगाड़ू हे। अच्छा, अच्छा, जुगाड़ू। लाल। अब चल, करबो कमाल, ढूंढबो माल। चल। आजा। अरे बाप रे, जुगाड़ू भैया, इहाँ त पहिली ले अतेक लंबा लाइन लगे हे। पता नहीं हमर नंबर आही भी कि नहीं आही। नंबर त हमर पहले आही मोर दोस्त करण। कइसे? वो अइसे। मैं कुछु बोल सकथों? हाँ जी। हाँ, thank you. भाइयों और दूसर मन के बहिनी मन, हमर देश म एक कहावत मशहूर हे कि एक अनार और 100 बीमार। यही तो हमर देश के प्रॉब्लम आय यार, नौकरी एक और पवैया चार झन। आय, खैर, नौकरी कोई ला भी मिले, लेकिन खुशी मोला होथे। एकरे कारण से मोर तरफ से आप मन ला ये चॉकलेट, ये आपके, ये आपके, अउ ये आपके, अउ पाजी, सत श्री अकाल पाजी, ये आपके, अउ ये आप पर, अउ ये आपके। गुलाबी कली, मैडम, ये आपके लिए, लीजिए। मैडम, आप इतनी खूबसूरत हैं, आपका तो दो दो बनता है ना। लीजिए madam. Thank you. Welcome, welcome. अब देख मोर चॉकलेट के कमाल। आप जाइए साहब जी, उधर जाओ, उधर जाओ। आई, गुलाबी कली। अंदर चली। मैडम, अंदर जाओगे कि उधर जाओगे? ओती काबर जाहूं, मैं तो अंदर जाहूं। ये तो अंदर चल दिस। आइए। का होइस मैडम? नौकरी मोला मिल गे। हैं? इही खुशी म तोर चॉकलेट ला तैं खा। ये ले, तहूँ खा ले। देखेस, दूसर बर गड्ढा खोदे के नतीजा। बात करथस, चल अब। चल। ए, का होगे? अरे, पेट गुलगुल गुलगुल करत हे यार। मोला जान दे। ते बैठ गया यहाँ पर। अरे, बैठ, अरे, कस के हो जाए, कहीं यहीं मत हो जाए। अरे, चल भाई। अरे, अरे, बैठ ना साले। बिल्कुल, मैं अभी अउ फेर का होइस बहिनी मालूम? ऑफिस म यहू अपन पेट ला धरिस अउ फेर 10 बार लेफ्ट राइट, लेफ्ट राइट। मान गेंव यार। का बनात हस बहिनी? मुरई के भाजी, राहर के दार अउ भात। अइसे? भाई, तेहा खाना खा के जाबे। अरे भइया, खाए हों त ये हाल हे, अउ खाहूं त पता नहीं का हो जाही तेला। ए माँ, देख तो, कोन आए तेला? हे भगवान, मैं बर्बाद हो गेंव, मैं जीते जियत मर गेंव भगवान, मोर करम फूट गे। का सोचे रहेंव, का हो गे? ए माँ, ये रो झन ना वो। तोला रोवत देखथों ना, त मोला भी रोना आथे वो। रोगहा, रोवाए के काम करथस अउ रोना आथे किथस? ये कोन हे? गीता। कोन गीता? लड़की। कोन लड़की? नहीं जानों। त तोर का लगे? सब कुछ। भगवान, मोर लाख मना करे के बाद भी बिहाव कर देस भगवान, ए रोगहा। आई, मोर बिहाव हो गे अउ साले मोला ही पता नहीं चलिस। बिहाव नहीं करे यार, ते कोन हे रे रोगहा? का दाई, ते नो एंट्री में नो बॉल काबर फेंकथस? दाई, ये वो नहीं है जो ते समझत हस, बल्कि ये वो है जो मैं बतावत हूँ। त कोन हे बता बे? बहिनी। तोर? नहीं। त काकर? करण के। कोन करण? एकर भाई। हैं? वो देख, आगे। अब तोला समझात हूँ। ये हे एकर भाई करण अउ ये हे एकर बहिनी गीता। का ते सही कहत हस? 16 आना सच मम्मी। लेकिन ये मन हा इहाँ काबर आए हे? माँ, मोर दोस्त ला नौकरी मिल गे। कुछ दिन वो यहाँ रही, ओकर बाद अपन क्वार्टर चल दिही। तैं कहूँ कुछ गड़बड़ कर देस त? तैं का का कहत रहिथस वो, हैं? मैं अभी थोड़ी कुछ करहूँ। का? मोर मतलब, दाई, ये जो करण हे ना, एला बड़े ऑफिस में नौकरी मिले हे। अउ करण कहत रहिसे कि मोला भी ना अपन ऑफिस में नौकरी लगा दूँ। एकरे कारण ना दाई, मैं यहाँ धर के लाने हूँ। तैं पहली बार अक्कल के काम करेस रे जुगाड़ू। ठीक हे, तुमन हा इहाँ रह सकत हव। धन्यवाद आंटी। फेर ये घर के सब्बो काम ला तोला करे ल पड़ही। आप काम के चिंता झन करहू, मैं सब काम कर लूहूँ। जुगाड़ू, हाँ? इकर रहे के व्यवस्था कर दे। आ बेटी। जा। अबे हाँ? जुगाड़ू, ते माँ ला झूठ काबर बोलेस के मोर नौकरी लग गे कहिके? अगर झूठ नहीं बोलतेंव ना, त मोर दाई तुमन ला यहाँ कभू नहीं रखतिस। अच्छा, अउ जब ओला पता चल जाही तब? अरे तब के जब समझबो यार। फेर समझबे ना? हाँ, हाँ, समझ लूहूँ। रा, अभी मोला समझन दे यार। ते का समझथस यार? अरे यार, समझ समझ के समझ ला समझव, समझ समझना भी एक समझ हे, समझ समझ के जेन समझ नहीं समझे, मोर समझ में वो ना समझे। ते कुछ समझेस? मोला कुछ समझ नहीं आय यार। ये साला तुम लोग, तुम्हारा कारण हमारा नौकरी चले गया। साला मिठाई में क्या डाला? सांप को पकड़ धर लिया। हम तुमको अंदर नहीं जाने देगा। अबे चुप, ये का साले? साला साला कोन ला किथस बे? हम साला पहले आपको चेक करेगा। चेक करेगा? तुम साला जो अभी नीचे बोला, वो अभी ऊपर बोल के दिखा। हमको छोटा छोटा बच्चा है साहब, हमको नीचे रख दो साहब, हमको नीचे रख दो। अच्छा, साला छोटा छोटा बच्चा है। साला तुम खुद एक बच्चा है, साला तेरा काय को बच्चा होगा साला, हैं? ले, हम तुमको अभी नीचे रख देता साला। चल साला। चल। ए, उठ साला। हाँ, लड़की, का मैं अंदर आ सकता हूँ? आप तो अंदर आ गए हो। का मैं बैठ सकता हूँ? आप तो बैठ गए हो। वाह, कतेक सुग्घर बनाए हे। का मतलब? मोर मतलब, ये ऑफिस ला कतेक सुग्घर बनाए हे। मैडम, ये मोर फाइल। कोई एक्सपीरियंस? एक्सपीरियंस? एक बार आप मोला मौका दे के देखो, एक्सपीरियंस खुद ब खुद हो जाही। मैं नौकरी के बात करत हूँ। महूँ नौकरी के बात करत हूँ। ठीक हे, अगर आप ला ये नौकरी मिल जाही, त का काम ला ईमानदारी से करहू? अगर आप मोला नौकरी दे देव ना मैडम, त मैं जीवन भर आपके सेवा करत रहूं। लगथे आप पागल हो। हाँ, हाँ, मैं पागल हूँ। प्रेम पागल, प्रेम पागल। आप जा सकत हो। का मैं ये नौकरी पक्का समझों? आप ला नौकरी के नहीं, मोहब्बत के जरूरत हे। वाह, वाह मैडम वाह, ते पहली इंसान हस जो मोर दर्द ले समझिस। वाह, प्रेम, प्रेम पागल, वाह, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, हाँ, मोहब्बत जिंदाबाद। गीता। का होगे? गीता, मोला नौकरी मिल गे गीता, माने करन ला नौकरी मिल गे। का? भैया ला नौकरी मिल गे? हाँ, अउ ओला नौकरी मैं ह दिलाए हूँ। ते कतेक अच्छा हस, हमन ला घर देवाए, भैया ला नौकरी देवाए। लेकिन का फायदा, तोर बुद्धू भाई ह तो मोला एक ठिन धन्यवाद तक नहीं बोलिस। त का होगे, भैया के डहार ले मैं तोला धन्यवाद कहि देथों। धन्यवाद, धन्यवाद। सिर्फ मुंह से, हाथ से नहीं। ओह, धन्यवाद। धन्यवाद। ये तो नौकरी के हे, अउ मैं जो ये घर दिलाएंव ओकर। ओहो, मैं तो भुला गे रहेंव, ओकरो बर धन्यवाद। धन्यवाद। गीता, तैं मोला दू बार धन्यवाद बोलेस, मैं तोला तीन बार धन्यवाद बोलहूँ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, त ये न्यूज़ चैनल हा पहिली ले यहाँ पहुँच गे। न्यूज़ चैनल नहीं, एसएमएस, एसएमएस। अरे वाह, मोहब्बत अउ यहाँ मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद। तैं यहाँ? अरे, अरे रूपा, ये मोर दोस्त जुगाड़ू लाल हे। का? हाँ। ये तोर दोस्त हे? करण, ये थोड़ा खिसके हुए हे। अरे, ये खिसके उसके नहीं हे, बल्कि वो दिन जानबूझ के तोर आघू मा पागलपन के नाटक करत रहिस हे। अच्छा, काबर? ताकि मोला नौकरी मिल जाए। हाँ, अब तो मैं यहाँ बैठ सकथों ना? हाँ, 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 बैठ सकथो। पक्का? बैठ जा। करण, तैं बड़ किस्मत वाले हस कि तोला जुगाड़ू असन दोस्त मिलिस। तुमन अब मोर अतेक भी तारीफ मत करो यार, मोला ना वो शरम आथे। अंदर में का होथे, कुछ समझ में नहीं आथे। कोन कोन ला मारत हे, कोन मार खाथे, कुछ समझ में नहीं आथे। मैं आप मन ले माफी चाहता हूँ कि आगे के आंखों देखा हाल मैं आप मन ला बता नहीं सकत हूँ। हाँ, जब तक मैं का करूँ, हाँ, जब तक मैं आप मन ला एक ठिन गाना सुनात हूँ। दमड़ाऊ होगे जी, नेटवर्क सिरागे, दमड़ाऊ होगे, अंधियाउर होगे जी, झोपड़ी में झपागे, अंधियाउर होगे। अरे, अरे भैया, जब लड़ना नहीं आता तो काय को झपाता? यही ला कहिथे, फलाना म दम नहीं और हम काकरो ले कम नहीं। अबे! ते नाराज काबर होवत हस? जावत हों ना। बे, हाँ? का देखत हस? वो देखत रहेंव, कहीं डर के मारे तोर पैंट तो गीला नहीं होगे? साले! गीता? काय? करण कहाँ हे? बस आते होही। गीता, करण ला मोर नमस्कार कहिबे। काबर? ते कहीं जात हस का? हाँ। फेर कब आबे? पता नहीं, कोन जानी। हे भगवान, तोर ये दुनिया ले मोर मन भर गे हे। ते का कहना चाहत हस? मैं समझेंव नहीं। मैं अभी तोला समझाए कहाँ हूँ गीता, मैं ना आत्महत्या करे बर जावत हूँ। अरे, पर ते आत्महत्या करना काबर चाहत हस? काबर कि कोई मोला प्यार नहीं करे। मैं प्यार के हाथ बढ़ाएंव त मोला ठेंगा मिलिस, ठेंगा। गीता, मोला आत्महत्या करे बर पड़ही। हाँ, मोला आत्महत्या करे बर पड़ही। अरे सुन, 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 मोर बात तो सुन ले। का हे? मैं तोला प्यार करथंव। हैं? का? गीता, थोड़किन जोर से बोल ना, मैं कम सुनथों। अरे बाबा, मैं तोला प्यार करथंव। सच? मरना कैंसिल। गीता जी, गीता देवी, अतेक दूरी काबर हे? थोड़किन नजदीक आ ना, आ, गले लग जा। कोनो देख लिही त? छी, अरे कोई नहीं देखे, मोर डोकरी हा पूजा करत हे। छी। छी। हट। हाँ, मैं जब भी पूजा के तैयारी करथों, ते बीच में आके हवन करा देथस। ते एकर सन का करत रहे? मैं? अउ हाँ, मैं ना माँ, मैं डंड पेलत रहेंव, डंड पेलत रहेंव। ये कब बीच में आ गे, मोला पता नहीं चलिस। डंड पेलत रहे रोगहा, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे। अरे, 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 आंटी, का होगे? काबर अतेक नाराज होत हस? करन, तुमन ला धक्का देके इहाँ ले बाहर निकाल देंव, ओकर ले पहिली तुमन निकल जाव। अरे, लेकिन बताहू, का गलती होगे तेमा? गलती तोर नो हे, तोर बहिनी के गलती हे। मोर बेटा ला मया के पाठ पढ़ात हे। ये ह मोला मया के पाठ नहीं पढ़ात हे, बल्कि मैं ह एला मया के पाठ पढ़ाथों दाई। आंटी, सुन, मैं ह ये फैसला करे हंव कि मैं ह अपन बहिनी के बिहाव ला तोर बेटा जुगाड़ू संग करवा दूहूं। करन, ते अतेक बड़ गलती झन कर। जुगाड़ू के नौकरी नहीं लगे, ओकर हाथ ला झन दे। अरे आंटी, एकर नौकरी लग गे मोर ऑफिस मा। मोर नौकरी लग गे? सच करन भाई? आय? हाँ? माँ, अब तो बिहा करा दे माँ, अब बजा दे सहनाई। हाँ? हाँ, करण। हाँ सर। एक ठिन बात बोले ला चाहत हूँ। आज से ऑफिस के काम ते संभाल ले। लेकिन पापा, आप का करहू? अरे, बहुत सारे काम पड़े हे भाई। तुमन मन के शादी करना हे, कार्ड ला छपवाना हे, अउ सब झन ला नेवता देना हे। अउ सर ला अपन हनीमून भी तो मनाना हे। सर, आप एती जाव। करण, हाँ? ते एती जा। अउ मैं अपन गीता के साथ एती जात हूँ। चल गीता। हाँ। ते कहाँ जात हस? कुरिया मा। काबर? ये मोर बाई हे। ये मोर बहिनी हे। अरे मालूम हे मोला यार, चल गीता। तैं कहाँ जात हस? अरे कुरिया मा यार। काबर? ये मोर बहिनी हे। का? बहिनी? बहिनी? Sorry, sorry. अरे बहिनी नहीं हे, बाई हे। बाई हे, बाई हे, ठीक हे, ठीक हे। कैसा कर रहा है यार? फिर से, फिर से एक बार, सॉरी, सॉरी। डायलॉग याद हे? लो भाई। भाई, सॉरी, फिर से। डायलॉग याद हे? याद हे सर, याद। याद रखिएगा, चलिए। बाई है, बाई। कहाँ से लेंगे सर? हाँ, अपनी अपनी पोजीशन ले लीजिए। लाइन। तैं कहाँ जात हस? तैं कहाँ जात हस? चलिए सर। बहिनी। ठीक है ना? बीबी है, बहिनी नहीं। तू यार बहिनी बीवी में कंफ्यूज मत हो। वो तेरी बीवी है और बीबी है, हाँ। ये मेरी बीवी है। ठीक है, चलिए ना, चलिए, फिर भूल जाऊंगा। चलिए, रेडी? चलिए, रेडी? रेडी। कैमरा, एक्शन। चल गीता। तैं कहाँ जात हस? अरे कुरिया मा यार। काबर? ये मोर बहिनी। रेडी? आप लोग रेडी हो? मैडम, आप चुप रहिए ना। मैं क्या करूं? मैडम, चुप रहिए ना, मैडम। समझ में नहीं आ रहा। इसको मैं कहाँ लगाऊं? क्या हो रहा है? सब कर दी, पूरा दिमाग खराब कर दिया। ये मोर बाई है। मूछा निकल गया। अरे यार, सही में ना। अरे यार, ये क्या आदमी है? एक काम करो, पैक अप। हाँ? अरे पेमेंट तो दे दो भैया। मेरा भी बाकी है। अरे सर, सुनिए सर, प्लीज।